शादी है आज मेरे दूल्हे राजा खातिर तने मीठा मीठा ताली बजा दी जा आप लोग। ताली बजावे में हेता ना काहे कंजूसी होता हमरा में के बुझा जानत कल के का अनु जी हमरा के तो बोले के ना चाहे लेकिन रोरा इतना देर से सबके होके कहत नहीं ताली बजावे खातिर बुझाता कि होने कुर्सी पे जे भी हमार चाचा लोग भाई लोग बैठल बनी जा ईमानदार लोग बनी जा जे जमीन पे बैठल बनी कर्जदार बनी जा यहाँ के हम कहता नहीं रोरा सबके कि अनु जी कहता कि दूल्हे राजा के कम से कम आशीर्वाद दे दी ताली बजावे नहीं कहत ताली बजा के आशीर्वाद दिहल जला सही बात बा कहल के का कहावत में कि चौकी पर बैठे वाला की चौकीदार कहल जाला जय जय कहल के बा कि चौकी पर बैठे वाला के चौकीदार कहल जाला आ कुर्सी पर बैठे वाला के कुर्सीदार कहल जाला आ जे जमीन पर बैठल ओ करे के जमीन आई बगे कहे काका हो कि अवतार कई की नौकरिया कि अवतार कई की नौकरिया आज जाके की दिल्ली हम बक्सर बजरिया कुसुमेरा कि जाके की दिल्ली हमको जस बजरिया कुसुमेरा असड़िया राजा जी अबलाउज गोकरिया राजा जी देखम काला साड़ी रोड पहन ले बनी बाकी तीन को लोग तंज मारा तनी सब कुछ बुला दे अबे था कौन जगह 2 बजे के बाद कलकार थकल आए कहे के बता कि अवतार कई के नौकरिया आओ याद में कि अवतार कई के नौकरिया तनी कट करके ऐसे करो ठीक बनी नु ऐसे बैठल माने बुझाता कि आए कहेगा कि अवतार कई के नौकरिया आज जाके कीनेली हम तिहरी बजरिया कुसुमरा आबो कुसुमरा राजा जी